तो स्वागत करतानी हम रउआ सबके हमनी के आपन भोजपुरी भाषी चैनल हमार भोजपुरी में। भोजपुरी साहित्य अपना आप में एगो बहुत विशाल सागर बाटे और इस सागर में से एगो बहुत ही छोटा सा बूंद के बराबर ज्ञान कहीं, जानकारी कहीं, आज के वीडियो में हम लोग सबके सामने प्रस्तुत करते नहीं। तो ये वीडियो में बतावल वीडियो के मने जो भोजपुरी साहित्य के शुरुआत, भोजपुरी साहित्य से जुड़े जो वीडियो बा एक शुरुआत ही कइल जाई ये बात से कि भोजपुरी साहित्य के आरंभ कब भइल, कैसे भइल, केकरा द्वारा भइल। तो ऐसा जानकारी उपलब्ध बा कि भोजपुरी साहित्य के आरंभ 7वीं शताब्दी में हो गए हुए। 7वीं शताब्दी के समय के संस्कृत के प्रसिद्ध कवि आ लेखक रहे हैं वाण भट्ट। और वाण भट्ट के बारे में अगर हम संक्षिप्त में बताएं तो वाण भट्ट उत्तर भारत में वो टाइम पर राज रहे सम्राट हर्षवर्धन के, और सम्राट हर्षवर्धन के दरबार में दरबारी कवि रहे हैं वाण भट्ट। चूँकि वाण भट्ट संस्कृत के कवि रहे हैं, संस्कृत भाषा में वहाँ के सारा कविता रचना लेखन जौन भी रहन संस्कृत भाषा में रहे। और वहाँ के दुगो बहुत प्रमुख ग्रंथ, वहाँ के बहुत विश्व प्रसिद्ध रचना बाटे हर्षचरितम आ कादम्बरी। तो हर्षचरितम जौन बा एकरा में तो सम्राट हर्षवर्धन के जीवन चरित्र के वर्णन कइल गइल बाटे, और कादम्बरी एगो उपन्यास ह जेकरा के कि विश्व के पहला उपन्यास मानल गइल बाटे कादम्बरी के, जिनकी कवि वाण भट्ट के मने दोनों ग्रंथ कवि वाण भट्ट के रचना हो। और अब कवि वाण भट्ट के तो सारा रचना संस्कृत में रहे, ते भोजपुरी साहित्य में हम वाण भट्ट के नाम काहे लेता नहीं, ऐसे लेता नहीं काहे कि कवि वाण भट्ट ही रहे हैं कि इनका साथ के दो और कवि रहे लोग, कवि ईशान चंद और बेनी भारत, जिनकी मूल रूप से भोजपुरी भाषी रहे लोग, लेकिन यह लोग की रचना यह लोग भी संस्कृत भाषा में ही यह लोग की रचना होते रहे। तो कवि वाण भट्ट के द्वारा ही यह लोग के आदेश दिए कि तो लोग अब संस्कृत और प्राकृत भाषा के छोड़ करके अपन देहाती भाषा में अब रचना कर लोग। तो कुछ ऐसे शुरुआत भइल भोजपुरी साहित्य के। और चूँकि भोजपुरी साहित्य जौन बा एकर कोनो स्पष्ट माने उतना आरंभिक समय के माने कोनो स्पष्ट तिथि कहीं अंकित नहीं है, कहीं मौजूद नहीं है,
जेकरा चलते भोजपुरी साहित्य में जितने इतिहासकार भैलन, जैसे ग्रियर्सन, राहुल संकृत्यायन, उदय नारायण तिवारी, हवलदार तिवारी, दुर्गा शंकर प्रसाद सिंह, तैयब हुसैन, यह लोग जितना भोजपुरी साहित्य के यह इतिहासकार लोग भइलो, यह लोग सब अपना अपना हिसाब से भोजपुरी साहित्य के काल विभाजन कइलो। ये सब लोग के राय एक दूसरे से अलग रहे, एक दूसरे के राय पर मतभेद रहे, और एक कारण यह बा कि बहुत आरंभिक समय में जौन संस्कृत भोजपुरी साहित्य जौन के रचना भइल रहे, एकर कोनो तिथि अंकित नइखे, उपलब्ध नइखे। तो वैसे देखल जाओ तो माने अगर जितना भोजपुरी साहित्य के इतिहासकार बारे, भोजपुरी साहित्य में हम लोग के बहुत ही अहम भूमिका बा, बहुत ही अहम योगदान बाटे। कैसे कि हम लोग आज हमने के भोजपुरी साहित्य के बारे में जौन कुछ भी देखे के, पढ़े के, जाने के मिला था, एहनी लोग के चलते मिला ताटे, एहनी लोग के चलते संभव हो पाइल बाटे। तो जितने ही भोजपुरी साहित्य के इतिहासकार बाड़े, ये सब लोग को हमने के मैंने अलग अलग वीडियो में पूरा विस्तार से जानल जाई। कहे कि एक वीडियो में तो सब के समेत पावल कुछ ही 15-20 मिनट की वीडियो हुई, एकरा में तो संभव बा ना। तो थोड़ा थोड़ा कोई के अलग अलग वीडियो में हमने के भोजपुरी साहित्य से जुड़ल हर एक चीज़ के बारे में, हर योगदान के बारे में, जितना काम भइल बाटे, जितना रचना बाटे, सब कुछ जानल जी। और वैसे भोजपुरी साहित्य के माने कोनो भोजपुरी साहित्य के जो आरंभिक काल बाटे, एकरा में नाथ संप्रदाय के जौन संस्थापक रहे हैं गोरखनाथ, उहे के द्वारा जौन भी भोजपुरी में रचना कइल गइल बाटे, ओकरे के वही सब रचना के आरंभिक काल में रखल गइल बाटे। और जेकरा के हमने के सिद्धि काल, सिद्ध साहित्य के नाम से भी जाने नीजा। ओकरा बाद जौन बिचला काल कहीं, मध्यम काल कहीं, एकरा के भक्ति काल भी कहल जाला। कहे कि यही काल में सूरदास, कबीरदास, जयसी, विद्यापति जैसन
जैसन लोग भैले। ओकरा बाद आयल आधुनिक काल। तो आधुनिक काल में हमने के महेंद्र मिसिर, भिखारी ठाकुर, बुलाकी दास, हीरा डोम, तेग अली, दूधनाथ उपाध्याय जैसन लोग के लेखक लोग के रचना के रखल गईल बाटे। और अवेजा हम बता दी कि भोजपुरी साहित्य के जितना इतिहासकार लोग के इतिहासकार लोग बालो, भोजपुरी साहित्य से जो में जो भी कवि बाड़े, लेखक बाड़े, सब पता बात कैले जी। एजा हम मैंने बतावल चाहतनी एगो इतिहासकार भोजपुरी साहित्य के ग्रियर्सन। और ई पर्सनली हमरा ई जब पढ़नी ये हमरा जानकारी मिलल तो हमरे पर्सनली हमरा ये काफ़ी अच्छा जैसे लागल। और ऐसे कि ग्रियर्सन जो बाड़े उ भारतीय मूल के ना हवे, एगो आयरिश मूल के निवासी हवे। और यहाँ के भोजपुरी भाषा पर, भोजपुरी साहित्य पर अच्छा खासा काम कैले बनी। एक और भी कई गो भारत के कई गो भाषा पर काम कैले बनी। तो जे यहाँ के पूरा नाम हटे सर जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन, सर जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन। और यहाँ के जन्म 7 जनवरी 1851 में आयरलैंड के डबलिन शहर में भइल रहे। यहाँ के एगो आयरिश मूल के निवासी रहनी है। और यहाँ के एगो आयरिश प्रशासनिक अधिकारी और भाषा विज्ञानी रहनी है। और यहाँ के इंडियन सिविल सर्विस ICS में भी अधिकारी के रूप में कार्यरत रहनी है। और जब एकरा में यहाँ के अधिकारी के रूप में कार्यरत रहनी है तो एगो भाषा विज्ञानी होखला के नाते हर देश के क्षेत्र के अलग अलग भाषा में, मतलब भाषा में यहाँ के बहुत ज़्यादा रुचि रहत रहे। भाषा के जाने के, समझे के, सीखे के यहाँ के रुचि रहत रहे। तो यहाँ के कई गो भाषा पर बहुत काम कैनी। कई गो भाषा में लिखनी, किताब वगैरह छपौनी। और यहाँ के भोजपुरी भाषा में कई गो गीत, लोकगीत आदि और सब कविता, इन सब के अंग्रेजी भाषा में अनुवाद कैले बनी। और सर जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन के ही पहल रहे कि उस समय में जो ब्रिटिश सरकार रहे भारत में, ये 1898 में भारतीय भाषा सर्वेक्षण लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया के स्थापना भई। और एकर पहले सुप्रिटेंडेंट भी सर जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन के ही बनावल गई। तब
आज के वीडियो में बस इतना रहो कि भोजपुरी साहित्य के आरंभ कब से, कहाँ से, आ केकरा द्वारा भइल। चूँकि भोजपुरी साहित्य पहले कहनी के एगो विशाल सागर बाटे और ए पूरा सागर के माने एकरा पर शायद कई महीना हम ए विषय पर थोड़ा थोड़ा कई के वीडियो बनाए, तब जाकर के कहीं जाकर के हम कुछ हद तक मतलब हर भोजपुरी कुछ हद तक भोजपुरी साहित्य के कवर कर सको। कहीं कि 2-4 को वीडियो, एगो वीडियो तो छोड़ी 2-4 गो वीडियो भी अगर हम बना लिए और 1 घंटा के भी अगर होके तो भी ई संभव नहीं है। वो मने सागर के गागर में नहीं, जैसे सागर के एगो छोटा सा चुकड़ी में समेटे वाला बात हो जाई। तो और ईमानदारी से बताई तो खुद के हमार जानकारी भी भोजपुरी साहित्य में माने उस सागर में एगो छोटा सा बूंद के 100वां हिस्सा के बराबर भी नहीं है। तो हम खुद अभी ए पर ज्ञान अर्जित करतनी और थोड़ा बहुत जो हमारे ज्ञान बा एकरा के हम बढ़ावे के कोशिश में लागल बनी और थोड़ा थोड़ा करके ही हम एकरा के रउआ सब के सामने लेके आई। तो ये वीडियो में बस इतना ही बा और वीडियो अगर रउआ सबके अच्छा लागल होखे तो एगो लाइक जरूर करो और अपना जान पहचान के लोग में और खासकर जे भोजपुरी भाषी बड़े, भोजपुरी भाषा से जिनका प्रेम बा उन लोग में शेयर करी। हमारे भोजपुरी चैनल के सब्सक्राइब करी अगर अभी तक सब्सक्राइब नहीं कैले और खाली वीडियो देख देख के भाग जाता नहीं तो सब्सक्राइब भी कर ली। और बस इतना ही ये वीडियो में अंत तक बनल रहला खातिर और वो सबके बहुत बहुत आभार।